जिंदगी एकदम से बैंड पार्टी के ढोल के जैसन हो गइल बा। जे ही आवता पीट के बजा के चल जाता। फिल्म के प्रभाव हमनी पर इतना ज्यादा हो गइल बा कि अगर कोनो हीरो बोल दे कि मैं हग के गांड नहीं धोएगा साला, तो कुल लो छाती उतान के कही कि मैं हग के गांड नहीं धोएगा साला। कोनो चीज के लिमिट होला। हमनियों के धरती पर गजबे इत्तेफाक बा और गजबे बात बतियावेला लोग बा। लड़की 10 बेर देखल जाता। मामा, फूफा, फुआ, नानी, चाची, काकी के देखता। ओकरा बाद से चाप के दान दहेज लियाता। ओकरा बाद लोग कहेला कि जोड़ी तो स्वर्ग में बनेले, आ जहाँ लिखल रहेला ओजे शादी होला। हद होला कौनो चीज के। भाई ब्रो बन गइलन, चाचा चाचू बन गइलन, जीजा जीजू बन गइलन। केहू के हिम्मत बा बीबी शब्द के संगे छेड़छाड़ करके? लोला टूट जाई लोला। शादी ब्याह के टाइम में हमनी लइकन के संगे कितना अन्याय होता। लोग देखा सुनी में आवता तो कहता कि हमार लड़की गाय ह गाय, बाकी ई लोग नइखे कहत कि हमार लड़की मरखहिया गाय ह। झूठ बोले वाला तारा लोग के कीड़ा परिहन से कीड़ा। सुबह से लेके शाम तक और शाम से लेके रात तक जब भी फेसबुक खोलो, इंस्टाग्राम खोलो, न्यूज चैनल वाले 10 लोग को पकड़ ले रहे हैं और उनसे पूछताछ कर रहे हैं, आप किसको वोट देंगे, आप किसको वोट देंगे। अरे यार, जो सत्ता में है चाहे जो सत्ता में आने वाले हैं, उनसे एक बार आप पूछ लेते कि आपने 5 सालों में क्या किया है, अपने सत्ता रहते हुए क्या किया है, तो जनता को कुछ सुकून मिलता, जनता चुनाव करती। आप उनके सहयोगी बनते कि किसने क्या किया है, ये उनकी करतूत उजागर होती। क्या लगा के रखा है किसको वोट देंगे, किसको वोट देंगे। आज हम बस में एक जगह जात रहनी है, एगो मेहरारू कहतिया खड़ा हो जाई। हम कहनी कि का, तो वो कहतिया कि जौन लइकावा उरा बगलवा में बैठल बा तौन। हम कहनी कि हम तो दूसरे सोचत रहनी। प्यार मोहब्बत के खेल में कहाँ केहू आराम से बा। केहू पटावता, केहू पटा के गली गुचा घुरियावता, आ जे सबसे हार थाकी गइल बा उ फोन पर दिन भर गरियावता। आज हमार गर्लफ्रेंड हमारा से कहती रहिया कि रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, मैं जो उठ जाऊंगी तो हाथ मलोगे। बुझैबे ना कइला, ओकरा कहे के मतलब का बा। बात कड़वी है मगर हकीकत है। जब एक मर्द कमाता है तो सोचता है कि अपनी पत्नी को सारे जहां की खुशियां खरीद के दे दूं, और वहीं जब उसकी पत्नी कमाने लग जाती है तो अपने मर्द का इज्जत करना कम कर देती है और यहाँ तक सोचती है कि अब मुझे मर्द की कोई जरूरत नहीं है। प्यार मोहब्बत के खेल में कहाँ केहू आराम से बा। केहू पटावता, केहू पटा के गली गुचा घुरियावता, आ जे सबसे हार थाकी गइल बा उ फोन पर दिन भर गरियावता। ज्यादा कुछ तो ना कहो, बाकी आप सब लोगन के आशीर्वाद प्यार पाके हम बहुत गदगद बानी। तो यही तरीका से हमार वीडियो देखी, जितना भी वीडियो देखतनी हम आप सबसे चाहब कि एक लाइक जरूर करी, ये गरीब पे थोड़ा रहम करी,
आपन आशीर्वाद बनाई। धन्यवाद। आ वीडियो कैसन लागता तनी कमेंट करके जरूर बताएं।